का हो भाई? हाँ तो टिक टक 12 दोगला रहलन से एकनी के बापो दोगला रहलख। हाँ ठीक भल मर गइलन स त। हाँ हाँ जानत रह भैया हाँ टिक टक दुनो रहलन सन। हाँ। 12 दोगला रहलन सन। ठीक भल दुनो मर गइलन सन। दुनो बहुत दोगला रहलन सन। गद्दारी क के मर गइलन। ताकि देखो दूगो भाई आवत तारे स उहे सब बताइहे स। हां उहे लो एहन से बबुआ त बताइहन स। हाँ हाँ ए भैया हाँ उ जा भीड़ काहे लागल बा हो? का जाने हो। पूरा भीड़ लागल बा, कोई मरल उरल नहीं खेनु? चलो ना देखावल जाओ। चलो तो चलो देखावल जाओ चलो। अयो रे ई का बोल रे। टिकटॉक मर गइल रे। अरे चाचा टिकटॉक मर गइल हेने का बा। इतना तुगो रुपया का बात रे। इता बिगो मर गइल रे। आहि रे करम। इतना तुगो रुपया का बात रे तइयो गइले दादा। टिकटॉक मर गइल रे। अरे भाभी तो तुगो रुपया का बात रे तइयो गइले। खाई जाई। ए भैया हम का कोई जावे। अरे बाप रे बाप। बाकी हो गलती न रहल भारत में छा गरल। अब का कोई जाओ। चल के हमने के परवाह का करवा लगा। रोजी रोटी मारा गइल। अरे ई दोनों भाई दोगला रहले हंस टिकटॉक एकनी के कोनो एथी आधार ना लई, खाली गलती से मर गइले सो। पूरा देश में गद्दारी कइलन स। पूरा देश के ऐसा ना छपलन से कि देशा देश लोग मरे लागल। ठीक है कहता रहे एकरा के उठाओ लोग जरा के परवाह कई जा। उठाओ लोग चुप चुप भयो चुप उठाओ, तो उठाओ। गइल शायद अब इंडिया के हमनी के लिकॉल गइल अब छोड़ दो एकर आशा। एकरा के हमने के चाइना रहलो चाइना रहलक हां बड़ी दोगला रहलो। सब एकरा पर आंसू बहाई बा। अब जन हो रहलक होके एती फले में कुछ देते ना अरे रहलक। का करो बकरी खुशी छीन लेलो सन। अरे का करबो चलो छोरा चलो उठाओ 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 लोग ले चलो लोग। चलो चलो लोग चलो उठाओ लोग उठाओ लोग। राम नाम राम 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 राम। ए बबुआ चुप रह। अरे दोनों तो दोगला तो रही रहे सब, परवाह तो कहिए देनी सो। अरे ऐसा दूर बैठा दो चाइना में जे फिर आपस मत आवस। भेज दो चाइना में फिर मत आइयो लोग। चल जा लोग रे। हाँ चाइना में तो फिर मत आइयो लोग। दोगला तो रहलो की चल जा लोग फिर मत आइयो। आई बोलो तो टाक काट दे तो। बुआ बता